चल। चल पहन, चल। चल आने सैंडल लेबो। वो भाड़ा पाम लेबो आने। हाँ। चल, चल बेटा, चल जल्दी चल। चल वहाँ लेबो बेटा। चल। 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 तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चल बाबू, तो आज हम जाथन पिक्चर देखे ला मॉल भांडापारा के। बहुत दिन के ऐसे रहिस हे, कहाँ तारा जल्दी, लेकिन नहीं जा पाएन। हमर एनिवर्सरी बर जाबो कि सोचे रहेन, लेकिन नहीं जा पाएन। तो आज जात हूँ सब फैमिली सहित, तो आज मतलब देखाथन पिक्चर। तो हमर दादू जूता ला हमर ओ घर में छोड़ दे हे, तो ओकर वजह से जूता, मोर जूता नहीं है कि देख कैसे करत हे, चप्पल धर के रख दे जी चप्पल। चल ओती सैंडल लेबो नवा, नवा सैंडल लेबो, ओला रख दे, रख दे ओला। तो चलथन मॉल भांडापारा और जाके आप ला देखाथन। अउ हमन देखथन पिक्चर, वैसे पिक्चर आप नहीं देखो, पिक्चर हमन देखबो। तो कैसे लगी तेला बताबो। तो चाबी ल पकड़। तो अब हम चलथन भांडापारा, अब भांडापारा मॉल में जाके दिखाथन। तो तैयार हो गए, अब चलो चलथन। तो संगवारी हो, हमन पहुंच गए भांडापारा। अउ ये आगे हम मोर बहिनी घर, यहाँ मोर बहिनी अउ दमांद रहिथे, तो वहाँ मोर लड़की है, बेटी है, जेन ह आए हवय, तो वही ला ले जाए बर, ओला पिक्चर दिखाए ले जाबो करके यहाँ आवत हन, ओला साथ में ले जाबो कहिके। तो देखथन अभी घर में कौन कौन है। चलो अंदर चल के, भांचा भांची मन होही, अउ ओकर मम्मी मन होही, काबर हमर दमांद ह तो नहीं होही, काबर सगा ह ड्यूटी के होही, बलौदा बाजार में ओकर ड्यूटी है। तो ये मोर बेटी हरे, अउ ये भांचा हरे, देख सकथो, ये हरे हमर भांचा, अउ ये हरे मोर बहिनी, जेन पानी लेके आवत तेन ह। अउ एकरे घर हमन अभी आयन, अउ इहें मोर यहाँ बेटी ह, करीबन एक आध डेढ़ हफ्ता हो गया यहीं हवय। तो संगवारी हो, हमर बहिनी मन घर ले डायरेक्ट हमन आ गे हन मॉल में, देख सकथो गाड़ी ला एती बर पार्क करे हन, अउ एती बर मॉल में आ गे हन। चलो ऊपर डहर चलथन, अंदर चल के देखथन का स्थिति तेन ला, टिकट काउंटर कोती टिकट मिलही कि नहीं। काबर के हर रोज ये फिल्म के जेन है हाउसफुल चलत हवय, पर चलो ऊपर अभी चल के देखथन आज का स्थिति है। हमर दादू ह तो आगू आगू रेंगत हे, वो गाड़ी ला देखत ना तो ओकरे चक्कर में वो जात हे, गाड़ी के मेर जाही पक्का वो। तो फाइनली हमन ऊपर में आ गए हन, जेन में टिकट काउंटर है वहाँ, अउ टिकट के का स्थिति, चलो चल के देखथन, ओकर बाद फिर आप ला बताथन। तो देख सकथो भीड़ लगे हुए है अभी भी बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, फाइनली मैं आ रहा हूँ पिक्चर देखे ला, लेकिन यहाँ पूरा बुकिंग हो चुके है, टिकट यहाँ नहीं मिल पाते, तो ओकर सेती लौट के जाना पड़त है। तो आज मैं आ रहा हूँ पूरा फैमिली सहित देखे बर, लेकिन टिकट नहीं मिले यार, लौट के जाना पड़ी। कोई और दिन आके देखो, कोशिश करो। देख सकते हो, अभी भी भीड़ है। संगवारी हो, हम फाइनली नीचे आ चुके हैं। टिकट नहीं वेस्ट कर रहे थे। ये हमर दादू हो, गाड़ी जेन देखे उसी कहीं तरफ देख सकते हो। रेंगत रेंगत वो गाड़ी के पास जाही। वैसे तो वो गाड़ी बैठ के घुमा सकते हैं, लेकिन यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है, आदमी चाबी घर वाले नहीं घुमाता हूँ, वैसे ज़्यादा रेट भी नहीं होता, 50 रुपये में घुमा दी। लेकिन कोनो अउ दिन आओ, शाम के टाइम में, तो शाम के टाइम में ज़्यादा अच्छे हैं। तो गर्मी घलो बहुत है, तो ओकर वजह से पूरा नहीं घुमाता हूँ। देख सकते हो गाड़ी के पानी लगे। करंट है बेटा। करो गाड़ी में आगे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए हन घर, और घर में आके फिर से मैं बैठ गया हूँ दुकान में। तो हमन ला वहाँ टिकट नहीं मिलिस हे, टिकट पहले से ही पूरा बुक रहिस हे, हाउसफुल हो गए रहिस हे। छत्तीसगढ़ी पिक्चर जेन है लेसरो के मया के कहानी जेन देखे ल गे रहन तेन ह, तो ओकर सेती हमन वापस आ गेन। वापस आके हमर बहिनी यहाँ, कुछ वीडियो में दिखाऊँ, हमर यहाँ लड़की ला लायल गे हम, मोर यहाँ बेटी हुए हवय, तो मोर यहाँ बेटी नहीं जाम बोलत, तो ओकर वजह से हाँ बस मन गए रहे, लेकिन शायद मन जोन रहिस हे देखना, तो ओकर वजह से टिकट नहीं मिल पाई। तो कोशिश करबो दूसरा दिन पहले से ऑनलाइन वगैरह बुक करके ओकर बाद जाके देखन इसे कहिके। तो बड़ा मूड रिहिसे देखे का पिक्चर हमर छत्तीसगढ़ी अमलेश भाई के, लेकिन नहीं देख पाएन आज हाउसफुल के कारण। तो चलो, जब जाबो तो जरूर आप मन ला ओकर वीडियो लेके आबो। तब तक के लिए विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।